पहले कलाकार लोग वर्णन करे कोनो ज्योति कोनो लड़की के एकर आंख बड़ी मिर्ग नहीं हो, एकर कमर बड़ी कटीली हो, लेकिन आज सब कुछ भुला के सारा कलाकार लोग गीत लिखे वाला गावे वाला ढोड़ी पर लोग पड़ल बा। कोनो ढोड़ी में चमेना के चुप से घोपता, कोनो ढोड़ी में बियर ढारे लागल, कोनो ढोड़ी में लुधियाना शहर बसा दिलस, कोनो ढोड़ी चाट के कबड़ा क दिलस, कोनो ढोड़ी में चाय पी के 100 साल जिए लागल। यही अंतर हो गया हमारे भोजपुरी में। पहले के भोजपुरी आज के भोजपुरी में ही अंतर। पहले के भोजपुरी गीत संगीत होखे कि हमार बेटी बहन पूरा घर में बैठ के भोजपुरी गीत सुने के संगे, मेल फीमेल दोनों भोजपुरी के गीत से सुगंध आवे। आज के भोजपुरी गीत से दुर्गंध आवे लगा, अकेले सुने में लाज लागे लगा। लेकिन हमारा समाज भोजपुरी समाज में अनपढ़ लोग भी भोजपुरी गा के चल गईले। 40-40 बरस के लौंडा, मेकअप शेकअप के जमाना ना रहे। ए तिवारी बाबा पत्थर पर मुर्दा शंख रगड़ के लोग मुंह पेंट कइले, आ वो लोग जब भोजपुरी गा के चल गईले दुनिया से। भोजपुरी गीत भोजपुरी ऐसा गवले लोग कि भोजपुरी गीत में धरोहर बनल गीत। आज के भोजपुरी लोग पढ़ल लिखल लोग आवता, 10 दिन में गीत बंगाल के खाड़ी में गिर जाता, पोछी उठा के कोई गला पहनवा नहीं खे देखत, तो कैसे गीत लोग आवत रहे। कैसे गीत गवात रहे तिवारी बाबा तन देखब। ई कलाकारी देखावला, मर्द के कलाकारी देखावता तो कोई कलाकारी ना हो। मर्द में हारू के कलाकारी दिखा दिलस, लौंडा के कलाकारी दिखा दिलस। गाजाधर भैया, मुकेश बाबा गिरी बाबा बड़ा यूपी बैंक से गिरी बाबा की ओर से, मुकेश गिरी जी की ओर से पुरस्कार गोड़ लगातानी आशीर्वाद के प्रतीक्षा। एकर नाम कलाकारी हो। कैसे लोग आवे देखा किताबा ना
हरेंद्र भैया बड़ प्रेमी हमार बड़ भाई हैं मान्य जितेंद्र मास्टर साहब तनी स्टेज पे थी मास्टर साहब के प्रणाम कइनी हतनी आई घूमत फिरतनी के ढेर दिन पर हरेंद्र भैया ढेर दिन पर हमने के कब फोन कर ले तो हमने के तो मगधे सोने छुट्टी नहीं खे रहत लेकिन प्रेमी के चलते कब को डगर जइले हम हर बात के पीछे कुछ न कुछ कारण है मास्टर साहब। बिना कारण के दुनिया में कोई बात नहीं होता। नहीं इधर देखिए प्रधान बिना कारण के कोनो बात नहीं खे ना रुआ सबे या जुमल बानी प्रकृति ने बनाया है रात सोने के लिए और आप घर परिवार बाल बच्चा छोड़ के आगे बैठ के देख रहे क्यों? कारण है कारण है यूट्यूबर भाई इतना चैनल लेके खड़ा बनी का है कारण है हमनी के दूगो में अस्तुक जगह सेल में का है पैसा खातिर आउ का न्योता पूरा बैल बनी का बाबा बिना कारण के कोनो बात नहीं खे गजानर भैया ऐसे